दे दीदी, चाय दे तो। जा त मनी, थोकिन दुकान ले बरी ला देबे, ताहने पीबे चाय। अरे मैं नहीं लावत रहूं दीदी, अभीचे सूत के उठे हूँ। दे बेंदरी बैठे हे, भेज ना। वाह, मैं तोला बेंदरी दिखथंव ममा, तही होबे बेंदरा, मैं तो जाबे नहीं करंव। ले ना मनीष, भइगे तही चल दे। ले लावत हूँ। एक कदी का बोलबे, मुंह ल फुला लेथे। अरे आ तो यार। कहाँ गे यार, यार? अरे आ ना यार। हेलो। निपोर मन दुकान ला छोड़ के कहाँ भाग देथे रे? बेंदरी बहुत तेज हे। अरे आ ना निपोर। कोनो नहीं हे तइसे लगथे, माँ कसम। कहाँ गए देखो। दुकान वाले ही गायब हे। तोरे दुकान हे का बाबा? अरे, शांत रहिबे बाबा, ठीक हे, आथंव त बांटबो। बता यार, का लेना हे? अरे, वो बरी चाहिए रहिस भैया, 10 रुपए। हाँ भाई, देथंव। हाँ, हाँ। ए भाई बरी। दे। कइसे यार, दुकान ला अकेला छोड़ देथस निपोर, जमाना बेकार हे, थोड़ा दुकान में ध्यान दे कर, कोई भी सामान ला निकाल लिही। अरे वो दे त मोर बाबू बैठे हे यार, ओकर रहत ले का चिंता। अब बोल का रे? ले ले। ते नहीं रेस ना भाई, त 5 के बालूशाह, 5 के चॉकलेट निकाले ना, ठीक हे? ए, 10 ला रखे रह, 10 बाद में दूं, ठीक हे? हाँ। हाँ, हाँ। मैं तोर संग मजाक करत रहेंव बाबा, तोर ठगत रहेंव गा। हट बे।